छत्तीसगढ़िया मन, आम छत्तीसगढ़िया मन 10,000, 12,000 अइसे कमाने वाला मन यहाँ हावे, जेन मन ला 3,000, 4,000, 5,000 बिजली बिल भेज के ओकर मन के दुर्दशा ला अउ खराब करे के कोशिश करत हे सरकार। मोदी हे त मुमकिन हे, नहीं हे। मोदी हे त नमकीन हे, अउ दारू ह विष्णुदेव साय बेचत हे। त चखना दिही मोदी ह, अउ दारू दिही विष्णुदेव। 200, 150 रोजी हे, त काला खाबो, काला हे करबो? दो झन लइका पालना हे, आय। एमन 1000 रुपया महतारी वंदना देवत हे, लेकिन 2000, 3000 रुपया मन ह बिजली बिल में खींचत हे। रोजगार के ठिकाना नहीं हे, अउ दिन ब दिन हर एक स्तर में महंगाई बढ़त जात हे। एमन नंबरी हे। ये पूरा सरकार चंद उद्योगपति मन के अंगना में मुजरा करत हे, मुजरा। चाहे नरेंद्र मोदी के सरकार हो, चाहे विष्णुदेव साय के सरकार हो। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। ए दारी जो छत्तीसगढ़ में सबसे बड़े समस्या आम जनता मन के हे, वो हे बढ़त बिजली बिल जब घर में आथे तब के। आदत हे हमेशा कि बिजली बिल कतना भी आए, आदमी मन पटाथे, लेकिन तकलीफ तब होथे जब हद से ज्यादा बिजली बिल आथे, तो सबसे ज्यादा तकलीफ बढ़ जाथे। और यही तकलीफ के समस्या के समाधान निकाले बर निकले हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। और आज जो हे जबर आंदोलन करे गे रिहिसे कलेक्ट्रेट में, और एक कलेक्ट्रेट में अधिकारी मन से भी बात होए हे, लेकिन हर बार की तरह अधिकारी मन भी आश्वासन के अलावा कुछ नहीं दे सके हे। पदाधिकारी मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर साथ में हे, बात कर लेथन। हर बार एक ही चीज के समस्या छत्तीसगढ़ के आम जनता मन ह सहात हे, यानी कि बढ़त बिजली बिल। पहले 200, 300, 400 रुपए आत रहिसे, अब 1500, 2000, 3000 आत हे। आदमी मन का खाही, का बचाही? और आज आंदोलन के बारे में का बोलना चाहो? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़ पार्टी और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सहयोग से आज जबर विरोध, जे एक दो महीना से बढ़त बिजली बिल छत्तीसगढ़ वासी मन झेलत हे, ओकर विरोध आज हमन करत हन। दुर्ग में आज एक दिन के एक दिवसीय धरना प्रदर्शन करेन। छत्तीसगढ़ भारत देश के ऊर्जा के जगह, ऊर्जा के धानी कोरबा छत्तीसगढ़ ला बोले जाथे। अतका ऊर्जा यहाँ हाबे, अतका कोयला हाबे, अतका जल हे, जो बिजली अतका उत्पादन यहाँ किए जाथे। लेकिन सोचो, ये छत्तीसगढ़ के वासी मन ला अतका यहाँ संपन्न हे हर चीज से, लेकिन डबल टिबल चौबल अइसन बिजली बिल ये सरकार भेजे के बूता करत हे। छत्तीसगढ़िया मन, आम छत्तीसगढ़िया मन 10,000, 12,000 अइसे कमाने वाला मन यहाँ हाबे, जेन मन ला 3,000, 4,000, 5,000 बिजली बिल भेज के ओकर मन के दुर्दशा ला अउ खराब करे के कोशिश करत हे सरकार। मैं बोलना चाहत हौं, ये सरकार मोदी के गारंटी, मोदी के गारंटी, मोदी के गारंटी बोल बोल के छत्तीसगढ़िया मन ला सिर्फ शोषण करे के कोशिश करत हे। हमन यही बोलना चाहत हन कि मोदी के गारंटी नहीं चाहिए सरकार हमन ला। मोदी के गारंटी तो ये हमन ला छत्तीसगढ़िया मन के भला नहीं हे। मोदी के गारंटी में छत्तीसगढ़िया मन शोषण में मर जही, बर्बाद होके मर जही। काबर कि छत्तीसगढ़िया मन के कमाए के ठिकाना नहीं हे, रोजगार के ठिकाना नहीं हे, अउ दिन ब दिन हर एक स्तर में महंगाई बढ़त जात हे। एक तरफ केंद्रीय सरकार बोलथे कि 22 तारीख ले जीएसटी कम हो जाही, जो भी सामान आप मन मार्केट ले लूहू, ओकर रेट कम हो जाही, और एक तरफ बिजली बिल के जो बिल हे, वो बढ़त जात हे। तो ये इंसाफ हे कि का हे? ये तो बेवकूफ़ बनाए वाला बात हे। पहली 7 रुपया रहिसे, ओकर बाद, उदाहरण देत हों, पहली 7 रुपया रहिसे, ओला 10 रुपया करिसे, ओकर बाद फिर 7 रुपया में ला दिसे। तो मतलब एमे न्याय का हे? जीएसटी के बाद यही उदाहरण देत हों मैं, हाँ, कि जतका रहिस ओतका में आगे, कहाँ जीएसटी में लाभ मिले हे? अउ बहुत बड़े उत्सव मनावत हे कि जीएसटी, हमन हा जीएसटी ल कम कर देन, तो छत्तीसगढ़िया मन ला लाभ मिलही, व्यापारी मन ला लाभ मिलही, छत्तीसगढ़िया जनमानस ला लाभ मिलही, लेकिन ऐसा कुछ नहीं हे। सिर्फ बेवकूफ़ बनाए के काम करत हे। अउ ये बिजली बिल छत्तीसगढ़िया मन ऊपर दे के, जेन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला संवैधानिक तौर पे छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया मन के हर एक स्तर में, संसाधनन में, हर चीज़ में फ्री मिलना चाहिए। तो बिजली बिल भी फ्री छत्तीसगढ़ के वासी मन ला यहाँ मिलना चाहिए, लेकिन अइसन नहीं हे। डबल टिबल चौबल भेज के सरकार हा लूटे के काम करत हे। अउ पता नहीं का का देखे ल मिली हमन ला, ये भगवान जाने। एक सवाल आम जनता मन यहू पूछथे कि पहले भी फ्रिज, टीवी, वॉशिंग मशीन चलात रहिन घर में, लेकिन तब भी बिजली बिल जो है वो जितना एक्सपेक्टेड रहिथे, नॉर्मल आत रहिस हे, लेकिन अब का वजह है कि बिजली बिल बढ़ के अतना आथे, हजारों रुपए आथे? अब वजह का है? वही है ना, बिजली बिल के दर बढ़ाए जात हे, हमन ला वो चीज से परे करा जात हे। हमन ला सिर्फ छत्तीसगढ़िया मन वो चीज में नासमझ हे, जानकारी नहीं है, भोला भाला है, एकर वजह से ओमन ला बेवकूफ बना के लूटे के काम करत हे। तो ये चीज में हमन ला छत्तीसगढ़िया वासी मन ला जागरूक होना चाहिए। ये सरकार पहली जेब कतरा होय रेलवे स्टेशन मन में, तो वो जेब काकरो पैसा ल चोरा के चोरहा भागय। अभी डिजिटल जमाना के हिसाब से ये सरकार ह वही काम करत हे। डिजिटल हिसाब से लोगन मन ला पता नहीं चलत हे कैसे ओकर जेब से पैसा निकाले के कोशिश करत हे ये सरकार ह। ये चीज में चेत करना चाहिए छत्तीसगढ़िया मन ला कि ओकर जेब से पैसा निकलत हे, ओकर अधिकार नहीं मिलत हे, ओकर रोजगार नहीं मिलत हे। ये चीज में छत्तीसगढ़िया मन ला चेत करना चाहिए। और सरकार ला हमन आज महामहिम ला आज ज्ञापन दे के आहन कि ये बिजली बिल ला पहली जो रहिसे ओला वैसने करे जाए, तब जाके छत्तीसगढ़िया और जोहार छत्तीसगढ़ पार्टी शांत रही। नहीं तो अगर ये बात ला नहीं माने जाही तो उग्र आंदोलन करही, और जो भी उग्र आंदोलन हमन करबो ओकर जवाबदार ये सरकार और शासन प्रशासन रही। आज 6 से 7 घंटा आप मन लगातार प्रदर्शन और आंदोलन करे हो कलेक्ट्रेट के पास में, यहाँ हिंदू भवन के सामने में, और जब अधिकारी मन के सामने गए हो कलेक्ट्रेट में, तो ओ मन के का कहना है अभी? अभी हमन गे हन, बड़ा मुश्किल से गे हन। जाथन हमन कलेक्टर के पास अपन बात ला रखे बर। कलेक्टर तो हमर बर बने हे, जनमानस बर बने हे। तो वही हमर छत्तीसगढ़िया भाई, ये जो हमर अधिकारी हे, वही मन ला सामने ला के हमन ला भेजथे, रोके छोके के कोशिश करथे। कैसे भी करके हमन जाए के वहाँ कलेक्टर के पास जाए के कोशिश करे हन, लेकिन कहीं ना कहीं कलेक्टर भी आज नहीं मिलिस हे, लेकिन ओकर उत्तराधिकारी भेजिस हे, ओकर हमन आवेदन ओला दे हन, बात ला रखेन, आश्वासन दिस हे कि हमन हा ये चीज में ऊपर तक बात ला पहुंचाबो, ऐसे करके। लेकिन हमू मन बोलेन कि अगर ये बात नहीं पहुंची ऊपर तक, एमे कार्रवाई अगर नहीं होही, तो फिर ये उग्र आंदोलन प्रादेशिक तौर पे होही, जेला पूरा सरकार ला झेले लगही। बिल्कुल, ये बिल आए हे, बिल में का रिपोर्ट दिखाथे अभी? बिल में ऐसे हे कि जेकर 1000 आत हेवय, वो आज 6000, 5000 के भागी हो गए हे। एक गरीब घर के हमर बीच में अभी दाई आए रहिस हे, ओकर घर में 70 रुपया से 150 रुपया तक बिजली बिल आत रहिस हे। ए महीना ओला 1400 रुपया के बिजली बिल गए हे। ओकर घर कोनो कमाने वाला नहीं है, वो सियान हा अकेला है, तो वो हा खाही धुन ओ बिजली बिल ला जाके पटाही। मतलब हम आज जेन कंडील ला धर के यहाँ रहे हन, तेन ओकरे सेती रहे हन कि आज तो हम बिजली बिल नहीं पटा सकबो, ज्यादा से ज्यादा छत्तीसगढ़िया मन नहीं पटा सके, काबर कि ओकर कर रोजगार नहीं है, ओकर कर पैसा नहीं है, तो कहाँ से पटाही? नहीं पटा सकही तो बिजली बिल वाले मन जाके काटही ओकर घर के बिजली ला, तो उही कंडील में हमला फिर से रहे बर मजबूर करत हे मन। एक सोशल मीडिया में वीडियो भी, एक उपभोक्ता के वीडियो वायरल होथे, जे 20-25 हजार रुपए कमाथे, ओकर बिजली बिल 32 हजार रुपए आए हे। ये कैसे चीज है? वही कहना है कि जैसे आप यहाँ के जेन साय सरकार के बात ला सुने होहू, मामूली वृद्धि, मामूली वृद्धि। आप तो यूनिट दर रख ले हो, लेकिन अधिभार, सुरक्षा निधि, ऊर्जा भार, मीटर किराया, ये सब ला आप देखो तो आप खुदे कहो कि बिजली बिल से ज्यादा ओकर भार ला लगा दे गे हे। तो आप मामूली यूनिट में बढ़ा हो, लेकिन ओकर भार मन ला कतका कतका कर लगा दे हो। और वो भार के हमला का फायदा मिलथे, कोई उपभोक्ता ल पता नहीं है कि ओकर हमला का फायदा। हमर जामुल में एक ठो करंट में चिपक के एक गुड़िया खतम हो गए। हम पूरा जामुल में मांग करेन कि घर मन से चिपके हुए वायर ला हटाओ और ओमे आइसोलेटेड तार लगाओ करके। 1.5 से 2 साल हो गए, अभी तक जे जगह दुर्घटना हो रहिस, उही बस में आइसोलेटेड तार लगे हे, ओकर बाद नहीं लगे हे। हम हाँ क्षेत्र में लगना रहिस। हाँ, पूरा क्षेत्र के हम जानकारी दे हन, यहाँ यहाँ चिपके हे करके घर से फोटो खींच खींच के लेके दे हन, तबो ले नहीं लगे हे। तो मैं पूछता हूँ, ये जो सुरक्षा भार हे, अधिभार हे, मीटर किराया हे, ये सब जो लंदर फंदर लेथे हमर मन के साथ में, तो ओकर करथे का ए मन ह? उपभोक्ता ला जानकारी दो। आप जतका यूनिट जलिस ओकर हिसाब से गुना कर लेव और जोड़ देव, मामूली वृद्धि यूनिट में करेव, लेकिन जे अधिभार, ऊर्जा भार, ये भार, वो भार ला ओला काबर ओतेक सारा जोड़त हो, जे बिल से ज्यादा होवत हे भाई? तो एला आम जनता ला समझना हे, काबर अइसने बेवकूफ बनाए जाथे, एला ला के ओला बढ़ा दिस, ओला कम करके ओला घटा दिस। बस इही करके जेन यहाँ के सरकार हे, अउ मैं पिछला सरकार ला भी बोलहूँ, जेन भी यहाँ आथे, भाजपा हो चाहे कांग्रेस, सबके नीति रिवाज वहीच हरे। आज जेन जोहार छत्तीसगढ़ पार्टी यहाँ अतेक बड़ आंदोलन करत हे, अउ यहीं बस नहीं करत हे, पूरा छत्तीसगढ़ के हर एक जिला में ये आंदोलन होवत हे आज। आने वाले समय में एक साथ प्रदेश के हाँ, अगर ये बात ला राज्य सरकार हमर नहीं सुनिस, तो आप ये देखते रहो कि पूरा छत्तीसगढ़िया मन ह एक संगरा होके कोई एक जगह हमर बड़े भैया मन ह वो निर्णय करत हे कि अगर नहीं होइस तो आगे का करना हे तेन ला, तो हो सके आगे चल के एक जगह सकला के कोई भी जिला ला हम बंद भी कर सकथन। अतका हमर जनसंख्या हे, अतका छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन त्रस्त हेवय ये बिजली बिल ला देख के। भाई आप 30,000, अरे 30,000 तो बहुत दूर की बात है, 12,000 रुपया कमाथे हमर घर के मजदूर मन ह, कोई भी हमर परिवार से भी जाथे हमर भाई मन ह, 10,000, 12,000 रुपया ओकर रोजगार हेवय। अउ ओमे आप अगर 3,000 रुपया के बिल ला भेज दुहू, तो वो तो ऐसे हो गए कि मैं कर्जा ले हूँ सरकार से लाखों रुपया, अउ 3,000 रुपया ओला किस्त पटात हूँ, हर महीना ओला किस्त पटात हूँ, तो मोर घर चलही कैसे? तो आप सरकार में बैठे हो, का मात्र लूटे बर बैठे हो? हमर स्थिति ला सुधारही कोन? आप ला बैठाए काबर हन कि हमर बर अच्छा नीति बनाओ। आप शराब बेचत हो, स्कूल बंद करत हो, आप बिजली बिल बढ़ात हो, तो का छत्तीसगढ़िया मन फांसी लगा ले का? मर जावन हमन ह कहीं जाके, बस यही चीज बर बाँचे हन। आज बिजली बिल नहीं पटही, तो आप हमर घर के बिल ला काट दो, तो फिर वही आदिवासी वाले जिंदगी में आबो हमन ह। जेन समय हमर पुरखा मन कंडील अउ चिमनी में राहत रहिस हे, अइसन स्थिति में आके फिर से हम वही में पढ़ाई करबो अउ वही में रहिबो। ई स्थिति में सरकार ला के खड़ा कर दे। ये आप मन देख सकते हो कि जो उपभोक्ता मन के बिल है, 1800 रुपये, ओकर अलावा 2370 रुपये, ओकर अलावा आप मन अगर लगातार बिल ला देखत जाहू तो 2260 रुपये, और जो 1000 रुपये, जो पहली ये 3260 रुपये, मतलब जो पहली 200-300 रुपये आत रहिस हे, वो अब जो है 1000, 2000, 3000 तक के आत हे। बाकी चलथन महिला मन ले भी बात कर लेथन, ओकर मन के तकलीफ ला भी सुन लेथन कि लगातार जो है बिजली बिल जब बढ़त जाथे तो कतना तकलीफ होथे। दाई नमस्ते। घर चलाए के पूरे जिम्मेदारी महिला मन के रथे, है ना? एक एक रुपया आप मन बचा के घर ला चलात हो, लेकिन 2-2, 3-3 हजार रुपया जब बिजली बिल ला दुहू तो काला खाहू वो और काला बचाहू? मोर यहाँ के वेतन है 15,000, ठीक है, मोर आदमी उतना ही कमाथे, ज्यादा नहीं कमाए, और बिजली बिल आहे 4000, तो मैं खाहूँ काला, पटाहूँ काला? 4000 ला दुहू, ओकर बाद घर के किराया ला दुहू, हाँ। ओकर बाद राशन ला भी लेना है, राशन ला भी लेना है, पढ़ाई लिखाई, तो का करबो हमन, बता ना। हमार बिजली बिल कम होना चाहिए भाई। कम होना चाहिए। आज जब आंदोलन करे हो तो वहाँ का बोलिस? हाँ, अपन तकलीफ ला बताना है। हमर यहाँ 3000 आ है बिजली बिल ह, अउ हमन ला बहुत परेशानी हो गए हे। एकर सेती हमन ह कम करे बर यहाँ आंदोलन करे बर आ हन। सरकार ला अतने मतलब ये बोलना चाहत हन कि बिजली बिल ला कम आए, काबर कि कमात हन अउ 3000 बिजली बिल ला देबो त काला खाबो? अउ उही में मजदूरी हमर ह 200-150 रोजी हे, त काला खाबो, काला हे करबो? दो झन लइका पालना हे, यहाँ घर स्थिति कैसे चलाबो? यहाँ तेल ला, प्याज ला, आलू ला, सब ला महंगाई बढ़ा लइका मन के पढ़ाई के खर्चा ही बहुत ज्यादा है। खर्चा बहुत ज्यादा हो गए। हाँ, 2 पैसा बहन है, जैसने पाता तैसने मोदी सरकार हे करत हे। अउ वो बोलबे त हमन मन ला हे बनाथे महिला मन ला, त हमन ये अतके विनती करत हन कि बिजली बिल ला कम कर दे। पहली कितना बिल ला देत रहे हो और अभी जो अंतर दिखत हे वो कितना के? कम हमन 200-250 देत रहे हन। हाँ, उतना में मतलब हे, मतलब घर खर्च सब चीज हो जात रहिस हे। अब 3-3 हजार ते तो तोर जतना कमाई नहीं ततना ते 3000 पैसा ल देत हस, तब ते चावल काला हे करबे, चावल भी देथे त उ धाय पैसा धाय हे करके देवत हे कॉपरेटिव वाले मन हा। कोई ये महत्व नहीं है, दे तेल मते दे ओकर ले। अउ वो महतारी योजना पैसा देवत हे, अउ कोई मतलब नहीं है देथे ता। वो तो मिलत, काकरो मिलत है, काकरो मिलत नहीं, ऐसे टाइप के है। अउ वो बैंक में आवत है तो वापस ले जावत है। हाँ, वापस भी हो जात है वो पैसा हा। बोलथे बीमा करवाथे, वो करवाथे। हाँ, हमरे दो बार हो गए वैसने, पैसा आत रहिस, चले जात रहिस, चले जात है वो पैसा। था का मतलब महत्व है? खाता में आथे ओला पता भी हाँ, पता नहीं रहा, महत्व नहीं है, ओकरे मत दे। नहीं ना, मगर ना, बैंक वाले बोलते हैं आपके खाता में पैसा नहीं है, पैसा जमा। वंदन के जो किस्त है वो कितने तारीख को आते हैं? वो आते 8 तारीख, 10 तारीख तक आ जाते हैं। 8 से 10 तारीख। हाँ। अउ हर महीना आथे, अउ बैंक में पूछथन तो पैसाच नहीं हे। पैसा नहीं हे बोलथे, तो कहाँ जाथे? बराबर आथे। बराबर आथे। मैसेज तो बराबर आथे, लेकिन पैसा कहाँ जाथे? तो वही ला बैंक में गे रहेन हमन पता करे बर, तो बैंक वाला खुद बोलिस हे कि मोदी सरकार ह बीमा काटत हे। तो का के बीमा हरे? तो बीमा तो आम जनता के चॉइस हे, हाँ, जेला कराना हो कराही, जेला नहीं। बीमा काटत हे, का बोल सकबो? अब जा लेगत हस त देत हस त का मतलब, ते कहले मत दे। हाँ? वो कहले हमन पैसा, हमार बिजली बिल माफ होना चाहिए। बिजली बिल माफ होना चाहिए बस। और जो साधारण आते रही। हाँ दाई, कतना दिक्कत होवत हे? मोला, हमर घर 700-800 आत रहिसे, ते दरी 2700 आहे। 2700? 2700। तो का का यूज करथो घर में? टीवी? पंखा हे, वह बता, कूलर भर। हाँ। तो दिन भर तो लइका मन नहीं रहे, सब स्कूल भाग आ जाथे। हाँ। अब हमला चालू करना नहीं हे, है ना? तो हमर बेटा मन कमात हे, तो बेटा मन कोनो 5-10, 8-10 हजार कमात हे, तो 10 हजार में कभी चलत, कभी नहीं चलत ओकर काम हे। अब हम तो घर बैठे हन बेटा, हम नहीं जान काम धाम, हैं? तो हमला 1000 रुपया देथे, तो हम बिजली बिल ला पटाबो कि अपन खर्चा चलाबो? डोकरा भी घर में रहिथे, हमू घर में रहिथे, कि सही कि अब 2 रुपया सरकार चाउर देथे, तेकर मौका फायदा ये हरे, है ना? मतलब एक तरफ सस्ता करके दूसरी तरफ लूट। लूट लेवत हे। हाँ, तब पैसा देथे का मतलब कि हमला कोई फायदा नहीं हे, ओकर ले देबे झन करे, सरकार से विनती करत हन, है ना? हाँ दीदी, घर में कतना झन हो और का का यूज करथो और कतना बिल आए? भैया, तीन झन हवन और 5000 आए हे। 5000 बिल आए? हाँ। तो मतलब का का यूज करथो? कूलर और पंखा। पंखा तो ये बंद रहिथे, कूलर थोड़ा बहुत चलथे, रात को चलथे। गर्मी में ज्यादा चलत होही। हाँ, तहन बिल्कुल बंद। 5000 का सेती आइस, काबर बढ़ाइस? हाँ। मोर ये कहना, वो कम करे बिजली बिल। 5000 बहुत ज्यादा हे। हाँ, 5000। तीन झन बन हस, तीन झन, अउ कोई नहीं हे। न चल कोई आथे तो ओखर लिए चालू। महिला साथी में से सबसे ज्यादा काकर आए? 4-5 हजार आए हे, 5000, 6000। 4000, 5000। बहुत घर आहे, लेकिन आना नहीं चाहे। हाँ, थोड़ा घबराथे भी। अब घबराए त कहीं करे, लेकिन कोई मतलब नहीं किसी से मोला, मैं अपन सॉल्यूशन में बतावत हवं। सही बात है, तकलीफ है लेकिन घर में। हाँ भाई, तकलीफ हे, तकलीफ हे, हमरो घर आए में। और एक सवाल है कि आप मन के घर में लइका लोग मन भी है, ओकर मन के पढ़ाई के खर्चा भी है। खर्चा, हाँ। तो अब बिजली बिल ही पूरा दे दूँ? पूरा, हाँ, पढ़ाई खर्चा सबसे मेन परेशानी। त अभी प्राइवेट में पढ़ात हन, लिखात हन, तेन हरे, अउ वही एक झन कमाने वाला, खाने वाला, अउ मोर घर तो कोई नहीं है, अकेला जीवन यापन करत हूँ। हमरे पैसा, बिजली पैसा बढ़ा के देवत हे, ओकर ले अच्छा बंद कर दे 1000 ला, अउ हमला बिजली बिल ला कम करे, जितना आत रहिस उतना। मतलब महिला मन ला महतारी वंदन चाहिए कि नहीं चाहिए? नहीं चाहिए, ऐसे बिजली बिल बढ़ात हे त महतारी वंदन चाहिए नहीं, सीधी बात। हाँ। तो फिर नुकसान ही है कुल मिला के। हाँ। 400-500 वैसे ही एनी टाइम आवे, वो दे बर नहीं अखरे, जैसे वो ओखरो मन के नुकसान हो, वैसने हमू मन भरबो, लेकिन ये सब चीज ला नहीं बढ़ाना है। और वो महतारी वंदन योजना बाइकाट बंद, नहीं झोंकना है हमन ला, जितना करना नहीं उतना भरना है। महिला मन ला महतारी वंदन नहीं चाहिए। नहीं चाहिए। बिजली बिल की कीमत कम चाहिए। कम चाहिए। ये बड़ा चीज आप मन बोले हो। हाँ, अच्छा है भैया, यही सब चीज बच्चा ल छोड़ के आ हम यहाँ तक चल देखथों ये हर परिवार ला देखे बर। हाँ, जा चल करके। और हमन ह जब तक ये योजना लेहे नहीं करही ना, आगे नहीं बढ़ी, तब तक मैं बिजली बिल नहीं पटाऊं। चाहे वो तार ला काटे, कुछ भी काटे, मैं मोमबत्ती ले जाऊं पर नहीं देवां। पहले भी तो रात रहे मोमबत्ती, हाँ। तेल वेल अब पहली के तो नहीं पता भैया, पहली के मन रहा है बुजुर्ग मन, हमर जानती में बहुत। ठीक है। ये महिला मन के सबसे बड़े दिक्कत है और सबसे बड़े सवाल है कि महतारी वंदन योजना के जो पैसा है वो नहीं चाहिए, लेकिन बिजली बिल के जो बिल आवत है वो कम चाहिए। काबर कि जो बिल 400-500 रुपया आत रहिस हे, वो आज के डेट में 5000, 6000, 20,000, 15,000 तक के बिजली बिल आवत है, जो सबसे बड़े दुख के बात है। और दुख के बात एकर सेती है, काबर कि जो आदमी घर में 15,000, 20,000 रुपए कमाथे, अगर वो 5000 रुपए बिजली बिल ला दिही, तो अपन लइका मन ला का पढ़ाही, अपन घर परिवार ला का खिलाही और का बचाही भविष्य बर? सबसे बड़ा तकलीफ है। तब आप मन कमेंट करके बताहू कि जो छत्तीसगढ़ में बिजली बिल लगातार बढ़त है, तो जनता मन खुश कैसे रही? और ये सबसे बड़ा टिप्पणी आज महिला मन बोले है कि हमन ला महतारी वंदन योजना के पैसा नहीं चाहिए, हमन ला बिजली बिल के जो बिल है वो कम चाहिए। नमस्कार, जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत। आप मन देखत हो सीजी भाषा। आप बता दो, छत्तीसगढ़ में बाढ़े बिजली के दर के कारण बहुत ज्यादा लोगन मन परेशान हवे। जेमन के बिजली के बिल 500 आत रहिस हे, ओमन के 1000 आथे, 1500 आथे। यही सब कड़ी म, यही सब संबंध म छत्तीसगढ़ सेना के जो लोगन मन हवे और राजधानी के जो राजधानी राजीव गांधी चौक पे मोती बाग इलाका हवे, ओमे जाके धरना प्रदर्शन दे हवे। आओ जानथन ओमन कना पूरा घटना का हे, कैसे आंदोलन के ओमन समापन करत हवे। जब बात करबो हमन, भैया, आज ऐसना तो आप मन आंदोलनकारी नेता ही हो, अपन पार्टी आप मन के, आज आप मन बैठे हव, का संबंध बैठे हव? जोहार छत्तीसगढ़ पार्टी के नेतृत्व में आज बिजली बिल, जो बढ़े बिजली बिल हे और स्मार्ट मीटर हे, ओला लेके एक दिवसीय धरना प्रदर्शन हमन मोती बाग के हनुमान मंदिर के प्रांगण के सामने में बैठे हवन। अब ये सरकार के जो नीति हे, ये जो सरकार के अमन दाई जो नीति हवे, बहुत ही गलत नीति चलत हे। सरकार में जब नहीं रहे त किथे कि हमर सरकार बनाबे तो छत्तीसगढ़िया मन के उद्धार होही, छत्तीसगढ़िया मन ला हमन एक स्वस्थ शिक्षा देंगे। लेकिन आज देखत हो, एमन 1000 रुपया महतारी वंदना देवत हे, लेकिन 2000, 3000 रुपया मन ह बिजली बिल में खींचत हे। मतलब सोच सकत हो, लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के शोषण होवत हे। और आज कोयला हमरे, जंगल हमरे, भुइयां हमरे और बिजली हमरे, लेकिन आज छत्तीसगढ़ में बिल कितना आवत हे? आज 500 रुपया आवत रहिस हे, आज 2200 आवत हे, 3500 रुपया आवत हे। और ये जो स्मार्ट जो मीटर हे, अडानी के जो मीटर लगे हवे, ये छत्तीसगढ़ ला बर्बाद करे बर लगे हवे। अब एकर सपोर्ट करत हे राज्य के सरकार और केंद्र के सरकार, ये दोनों ला। अब जोहार छत्तीसगढ़ पार्टी डहान ले हमन ह धरना प्रदर्शन ज्ञापन सौंपेंगे महामहिम राज्यपाल और जिलाधीश के कलेक्टर साहब ला। और हमन अगर चेता देथन, आज पूरा छत्तीसगढ़ में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के नेतृत्व में पूरा छत्तीसगढ़ में हमन ह ये बिजली बिल जो बढ़त हे ओकर विरोध करत हन। काबर कि आज छत्तीसगढ़ बने 10-25 साल हो गए, लेकिन छत्तीसगढ़िया मन के 36 हाल हो गए हे। आप देख सकते हो उमस हे, गर्मी हे, ओकर बावजूद भी हमन यहाँ बैठ के आम छत्तीसगढ़िया मन के लिए हमन लड़त हन। ये स्थिति हे छत्तीसगढ़ में। अभी बस हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एकदम फायर ब्रांड नेता मौजूद हे, उमन कना जानबो, बात करबो। ऐसे कका, उमन तो कथे कि मोदी हे तो मुमकिन हे, और हमर जो मुख्यमंत्री हवे, वो छत्तीसगढ़ में, मतलब पूरा भारतवर्ष में दूसरा नंबर के मुख्यमंत्री चुने गए हे। अपन देखियो ये बैनर पोस्टर, ओकर बाद भी इतना बिजली बिल बड़े बड़े आत हे, तो ये कैसे संभव हवे? थोड़कन गलत सुन रहे हो तुमन बाबू। हाँ। मोदी हे त मुमकिन हे नहीं हे। अच्छा। मोदी हे त नमकीन हे, अउ दारू ह विष्णुदेव साय बेचत हे। त चखना दिही मोदी हे, अउ दारू दिही विष्णुदेव। और एक बात, दू नंबर के मुख्यमंत्री हे, एमन नंबरी हे। ये पूरा सरकार चंद उद्योगपति मन के अंगना में मुजरा करत हे, मुजरा। चाहे नरेंद्र मोदी के सरकार हो, चाहे विष्णुदेव साय के सरकार हो, एमन चंद उद्योगपति मन के गुलाम बने हुए हे और पूरा राष्ट्र ला एमन उद्योगपति मन के गुलाम बनाना चाहत हे। ये बढ़े बिजली दर, स्मार्ट मीटर, स्कूल बंद होवत हे, युक्तिकरण के नाम में शिक्षक मन के साथ में दुर्व्यवहार होवत हे, मितानिन बहिनी मन बैठे हे, एनएचएम के भाई बहिनी मन बैठे हे, पूरा प्रदेश नान नान लइका मन अपन शिक्षक मांगे बर रोड में खड़े हे। अउ एमन सुशासन के बात करत हे। कोन मेर हे सुशासन? एमन सब के सब दुशासन हे। कौरव मन के सरकार हे। छत्तीसगढ़ महतारी के लुगरा ला, जंगल ला काट के लुगरा ला जैसे चीर हरण करथे, वैसने ये विष्णुदेव साय के सरकार, ये भारतीय जनता पार्टी के सरकार करत हे। एकर माकूल जवाब आम जनता दे बर तैयार बैठे हे अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ में कदम से कदम मिला करके ये सरकार मन के जेन मंसूबा हे, तेला खत्म करके छत्तीसगढ़ियावादी सरकार छत्तीसगढ़ में बनाही। अपन बैनर पोस्टर देखे नो मन के, आप मन देखे होइया, बैनर में लिखाए हवे, "सस्ती नहीं, मुफ्त बिजली की ओर।" तो सस्ता नहीं कहा थे, सीधा मुफ्त कहा थे, सोलर पैनल लगाओ कहा थे। मैं सीजी बॉक्स के न्यूज चैनल के माध्यम से सरकार से पूछना चाहत हूँ, सोलर पैनल फोकट में देवत का? 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख गरीब आदमी कहाँ लानही? कर्जा करके लानही तो ओकर ब्याज ला कोन पटाही? काय मुफ्त बिजली देवत हे? मुफ्त बिजली नहीं देवत हे। अडानी के सोलर पैनल लगे बर अडानी मीटर लगत हे, ताकि सरकार के जोन बिजली आवत हे, तेला खतम करके अडानी के सोलर पावर से ओकर पैनल ला लगा करके सिर्फ और सिर्फ एमन व्यापार करत हे, राजनीति के नाम में व्यापार ये देश में, ये प्रदेश में नहीं चलय। लोकतंत्र ला खतम करे के कोशिश होवत हे, संविधान ला खतम करे के कोशिश करत हे। और जोहार छत्तीसगढ़ पार्टी एला होवन नहीं दे। एकर बाद अपन अगला कदम का होही? एकर बाद अगला कदम हर ब्लॉक मुख्यालय में जबर गोहार होही, फिर एक बड़े महारैली निकलही, पदयात्रा करबो ये अडानी मीटर के खिलाफ, बढ़े हुए बिजली दर के खिलाफ, गुणवत्ता विहीन बिजली देवत तेकर खिलाफ। किसान मन अपन खेत में पंप नहीं चला सकत, ऐसे बिजली देवत हे, पूरा पूरा बिजली नहीं देवत हे, मुफ्त बिजली, गुणवत्ता युक्त बिजली, और ये स्मार्ट मीटर ला खतम करे के विषय ला लेकर के जोहार छत्तीसगढ़ पार्टी बहुत जबर आंदोलन करे बर करही, और आप सब ला देखे बर मिलही। मतलब का है? संगी हो, आप मन सुने हवा छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार पार्टी सेना के जो लोगन मन रहिन, जो नेता मन रहिन, ओमन के बात गोठ ला। ओमन सीधा कहना ये हवे कि सरकार के जो नवा नियम आए हवे, जैसे कि पहले कांग्रेस सरकार में 400 यूनिट तक के बिजली ला हाफ कर दे जात रहिस हे, तो वो जो नियम रहिस हे, ओला खतम करके एमन अपन दूसरा बताए हवे, और एमन बतात हवे कि हमन आप मन ला सस्ता नहीं, मुफ्त बिजली की ओर लेगत हन। एसना बैनर पोस्टर में आप मन कहूँ पढ़े हो यार, ये सब के विरोध में एमन यहाँ आज बैठे हवे। वो बात तथ्य हवे कि लोगन मन के बिजली बिल बाढ़े बाढ़े आत हे। एकर बिजली बिल बाढ़े बाढ़े आत हे। ये पूरा घटना से जो आप मन का राय हे, आप मन बता सकत हो कमेंट बॉक्स में। मैं हूँ राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर रायपुर।